कैसेट। अरे गड़ूस, ए भाई गड़ूस। दादी, आ जा दादी। दादी, बामणी ते ल्याओ रे किमे बैठण तई। अरे भाई, आज खेत क्यार में नी गया? के खेत क्यार दादी, कुत्ते आळा हाड़ सै यो तै। दो चार किल्ले आळा जमींदार तै ना जीण का अर ना मरण का। अपणा के सबके छोड़ा जा सै बेटा, जब राम नै खेत दे राखे सै, तो खेती तो करनी ए पड़ेगी। दादी, मैं तो न्यू सोचूं सूं, अक मेरे दादा आळा काम क्यूं ना सीख लूं मैं भी। ना बेटा ना, न्यू नी कह्या करैं, अक जिसका काम उसी नै साजै, बिन किस्सब के कुत्तक बाजै। दादी, आज वो जमाना कोन्या रह्या, बणिए बणावै जूती, चमार बण गए व्यापारी, अर जाट नाई की दुकान खोल रे, नाई हलवाई बण गए, तब बता फेर हमनै पंडत आळा काम करण में के दिक्कत सै? बेटा, इस काम खातर आदमी में बहुत गुण होणे जरूरी सैं। दादी, शुरुआत होगी तो बता दे के के गुण होणे चाहिए। सुन ले भाई, झूठ बोलना, बेईमानी, अच्छा। हेरा फेरी, जुबान तै फिरना, इसे इसे गुण होणे चाहिए इसमें। ओहो, दादी तू मन्नै मंत्री बणावै सै अक ज्योतिषी? दादी, फेर तै ये सारे गुण मेरे दादा में जरूर होंगे। अरे बेटा, जब्बे तै कामयाब सै यो तेरा दादा। इस काम में जितनी ज्यादा झूठ बोलोगे ना, उतना ही ज्यादा कामयाब होगे। दादी, यो विद्या ज्ञान कितने दिन में सीख जांगा मैं? बेटा देख, तेरे तै के छुपी सै, तू तै घर का माणस सै। आजकल कुण विद्या ज्ञान नै बूझै सै? ढोंग की पूजा सै बेटा, ढोंग की। अच्छा। गाम गुआंडा में लोग आज तेरे दादा तै ज्ञानी पंडित किसे नै ना मानते। के जाणै सै वो विद्या ज्ञान? निरा गोचू सै, निरा गोचू। अच्छा, तो फिर न्यू धूळ में लठ लाग रह्या सै? ना दादी, फिर भी मेरा दादा कुछ ना कुछ जाणै जरूर सै। रे भाई, के गोड़ तू जाणै सै? तीन बात सीख रह्या सै अगला। वह के दादी? भाई देख, कह सै, तम जो सोचो सो वा कोन्या होती। भाई, सोची होड़ हर एक बात के माणस की बण्या करै सै? न्यू है दादी। दूसरी बात न्यू कहेगा, पीसा बहुत आवै सै, पर रुकता कोन्या। बेटा, जब पीसा रुक जाए, तो घर में ना बड़ै कोन्या। या बात तेरी ठीक सै दादी। तीसरी बात बता। बेटा, न्यू कह सै, तम औरां का भला सोचो सो, पर लोग थारा बुरा सोचै सै। ओहो, कसूते मंत्र ले रह्या सै दादा भी। और एक आधी बात, जिसा माहौल दिखै उसी बहन दे सै। ठीक सै दादी, नाम गड़ूस बेशक सै मेरा, पर इतना गड़ूस सूं नहीं, पंडित जी का भेष तै बणा ल्यूंगा। माथे पै तिलक, एक अंगोछा अर एक वा किताब सी। भाई, किताब कोन्या, वो पतरा हो सै। पतरे का काम तै मैं बाळकां के कह दे तै चला ल्यूंगा। अर दादी, ओहो, चोटी का तो गांठ मारणी भूल गया था। अच्छा, फिर दादी, के करूं? भाई, गाळां में रुक्के मारण लाग ज्या, कोई पतरा दिखवा ल्यो, कोई बूझा पड़वा ल्यो। दादी, मेरा दादा तो न्यू रुक्के ना मारता। बेटा, उसकी दुकानदारी जम री सै। दुकानदारी जमाणी आसान हो सै? पहला तो वो भी तेरे जिसा आड़ू था। भाई, आगे आगे तै डॉक्टर भी गाळां में रुक्के मारा करेंगे, कोई सुआ लवा ल्यो, कोई गोली खा ल्यो। अरे बेटा, एक बात याद रखिए कि अपणे गांव में किसे के मत ना जाइए। अरे दादी, तू के मन्नै कती ए निरा ए गड़ूस ला री सै? अच्छा दादी, तू न्यू कर, मन्नै आशीर्वाद दे, ताकि मैं लोगां नै अच्छी तरियां बेवकूफ बणा सकूं। जा बेटा जा, आज तै म्हारा खोसड़ा तेरे सिर पै रहेगा। जा बेटा जा। अच्छा दादी। गोदू की माँ, आज तै हमारी खेती बाड़ी का काम बंद। आज के बाद हम लोगां की किस्मत का फैसला करांगे। अच्छा, वो किस तरियां? इब मैं स्याणपत का काम करूंगा, पतरा देख्या करूंगा, लोगां की बूझा पाड़्या करूंगा। दिखे, नू कह्या करै, कौआ चालै हंस की चाल, अपणी नै भूल ज्या, अपणा काम फेर भी अपणा ए हो सै। अरे बेवकूफ, आज तै पाछै लोग मन्नै दादा कह्या करेंगे अर तन्नै दादी। ले बोल, आच्छी दान दक्षिणा मिलेगी, ठाठ हो जाएंगे ठाठ। इस जमींदारी में तो बावली न्यूए मरणा सै न्यूए। मन्नै तड़कै बखत तै ठा दिए, गुआंडा में जाकर रुक्के मारणे सै। जब ना मानता तो ठा दूंगी, जा पड़ जा खाट में सो जा। वाह भाई वाह, होगी ना सही तैयारी इब तक? क्यों जचूं सूं ना सही पंडित जी, कोई कसर तो नहीं रह रही सै। हाँ, हाँ, गधे नै गंगा जी में नहवाए तै के वा गा बणै सै? चुप, चुप, गधे की बच्ची, तड़के तड़क मूड खराब करै सै पंडित जी का। किवाड़ बंद कर ले, मैं चाल ल्या। ले भाई, इस गाम में ट्राई मारूं सूं। कोए बूझा पड़वा लो, कोए पतरा दिखवा लो, कोए बूझा पड़वा लो, कोए पतरा दिखवा लो। ताई, पतरा दिखवा ले नै। तू पतरा देखेगा? क्यों ताई, तन्नै मैं पंडित जी नहीं लागता? पंडित? मन्नै तो तू कोई कासण ठाणिया दिखै सै। चल जाण दे ताई, तन्नै पंडित जी ना लागता होऊंगा, तन्नै पिछाणै कोन्या, मैं के करूं बता। कोए बूझा पड़वा लो, कोए पतरा दिखवा लो, कोए बूझा पड़वा लो, कोए पतरा दिखवा लो। पंडित जी, ओ पंडित जी। हाँ। दादा म्हारै आइए। बणी तै किमे बात सी, देखो किमे ध्याड़ी सी बणी तै। अरे, कदे पिछण ना जाऊं। आजा दादा, भीतर नै आजा। पर तू तो डर सा रह्या सै। आजा भीतर नै, पिट्टै कोन्या। दादा, किमे म्हारे घर बार की बात बता। अरे, अरे फालतू की माँ, तू किस पाखंडी नै बिठा री सै? जाए रोए, तन्नै पंडित नहीं दिखता यो? यो तो मन्नै पंडित नहीं लागता। इसकी बात तन्नै छोड़ दादा, घर बार की बात बता। हाँ, तो सुन बेटी, बैठ। ओए होए होए होए। अरे ओ पाखंडी, घर देखते ही ओए होए करण लाग गया। क्यों, घर की छत पड़न का खतरा सै के? चुप बैठ जा नै। हाँ पंडित जी, के बात? बात के बेटी, घर में धन बहुत आवै सै, पर रुकता नहीं, जो तुम सोचो सो ना भर। भर? ओ, मेरा मतलब सै ना, जो तुम सोचो सो ना, वो होंता कोन्या। ठीक कह सै पंडित जी, सोची ओड़ जमा नहीं बणती म्हारी। तुम लोगां का भला करो सो, अर लोग थारा बुरा सोचें सैं। ताई, मन्नै किमे दान दक्षिणा द्यो, मैं चालूं। जमा भिन की भिन मारै सै पंडित जी। अरे बेहूदी रांड, के भिन की भिन मारै सै यो? आज ताईं म्हारे घर में धन आ गया हो अर रुक्या ना हो, इसा होया सै? सारी बात उल्टी बतावै सै। मैं पहला कहूं था, यो कोई ढोंगी सै, ढोंगी। इसकी बात नै छोड़ दादा, मेरे बेटे के बारे में बता, इसके भाग में के सै अर के ना सै? हाँ, यो बतावैगा आगे की, यो ला लिया तन्नै ऋषि वेद व्यास। अच्छे ढेडां का फंस्या रे, या तो बोणी ए खराब होगी। आज ए मूंड मुंडाए अर आज ए पड़गे होळे। इनका पेटा जब भरेगा, जब सारी उल्टी बताऊंगा। हाँ तो जजमान, छोरे का नाम बताओ। फालतू। फालतू? अरे हाँ, घर तै फालतू। सही, और पूरा नाम बताओ। यो ए नाम सै इसका। अच्छा।